आदरणीय अखिल भारतीय बंजारा कवी सुखदेवजी महाराज, जेरे बुद्धिमत्तानुसार हे समाजेर कनवळा मजनाच को, ऐसी ही कनवळ्याची जाती, करी लाभावी प्रीती। वा, वा। हवाल हमारे मोठे बापू माणिकरावजी महाराज आयुष्य घाल दिनो, आयुष्य। आयुष्य घाल दिनो, वचनेन तोडो कोनी, शब्देर उल्लंघनी वलांडन गो कोनी। वा। अन प्रेमसिंग बाबार शब्देरे भार बोल होई कोनी। ओर आरती आज आपण सारी बंजारा समाज एक दीक्षारे माई, दळेरे माई बोलाचा। कहा को लोकुर आठवण लार रे जावच, कारण हवाल भक्तीर उपर जे तमाम बोलरेचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा। भक्ती सारू निर्धारपणो चावच, भक्तीर माईती भक्ती, नवविद्या भक्ती, नवविद्या भक्ती माईती तमाम कररे जगो श्रवण भक्ती सेती श्रेष्ठ। जे मनक्या चित्त देन सांभळतो विये, कसोई का नी बोल हमारे आदरणीय संतोषजी महाराज, उ नाच नाचन बोलच, पण आपण ओर शब्द सांभळे तो शब्द आपणे कानेप लागे, वही सांभळच भजन लोकुर। उ भजन सांभळना दी मनक्या सोबत रजवो रे, वन उ आजी दुसऱ्यान पटान दच। इदे ई वात हानुच करता। अबे तमेन कचू प्रत्येक वात चुकी गल तो मार, तमेन लगेच कळा दच। गमा जाय। कसे रे? कोनी महाराज, भार गोत दिल्ली जास, गमा जाय बेटा। कोनी बापू? दुसरी आळीम जास जाय रे। ससरोज मारो। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो राम। अरे रो भावाजी रे रो राम। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे। रो भावा मानेरो राम। ए भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे। रे दो भावाजी रे रो। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे। रे दो भावाजी रे रो। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे। रे दो भावाजी रे रो राम। एक तो अब वो वांगड्या तासे प्रकार को आंग सुखदेव मामा, वनी आंग जमजारोच। अब वही 60-70 माव, वनी आंग सवय रे। हा। एक तो म आंग डिगरा तो मन भजन भुला जाव, लार काय केरे जाऊ मन कळेनी। वायर घाले पड जाईस बदड को। हा, मन उ लार सोपा वाट। हा। आवत हाकाले वाळे मनक्यान बळद हुडी आंग जर रे। तो ठीक लाग। तो दांडा दिखावच। ना दांडा। दांडा निकळ न निकळ। अब ई कसं मालक आंग कोण बळद लार लार चला रे, दांडा काढते आहे काही, तोडते आहे काही, होते लोक आवनी मग। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे दो भावाजी रे रो। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे दो भावाजी रे रो। ए भक्ती कीदो समाजेरे माई कुण वेतो। वा भाई वा। जेता भाई आगनेरे गादी पर बैठो तो। ए बोल बोल। परशुराम पुतळारो एक विचार। रे दो भावाजी रे रो। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे, रे दो भावाजी रे रो। क्या बात है। वाह, वाह। कारण चालू कार्यक्रमेर उपर आदरणीय हमारे मामा कैलास गोमाजी पोहर ओरे सामती 21 रुपया, आदरणीय हमारे नाना नागुराव लालू जाधव ओरे सामती 21 रुपया आणि हमारे भाई बालाजी उत्तम राठोड ओरे सामती 51 रुपया भेट भेटरी बद्दल धन्यवाद। वाह, वाह। भक्ती कीदो समाजेर माई देख जेता भाया। हा बा। जेता भाया अग्नेर गादीर उपर र। र, र, र। जेता भाया चारी वळती अंगार वचमारो जेता भाया सोन र। हा बा। पण परशुराम पुतळा याडी जना वारी कर। हा। परशुराम पुतळा याडी वारी कर। कर। अरे वंदुरो निर्धारपणेरो भाव र। हा बोले। भाव तिथे देव। देव। देव भावेचा भुकेला। हा। आणि दास भक्तांचा झाला। वा, वा। अरे भाव र। करतानी आख्या भारत देशेर माई फरेवाळो एक लाल जन्मेन घालो। घालो। कुणू? जेता भाया। वा, वा। अतरातीच कोनी? हा, हो। भक्ती कुण कीदो? कुण? भक्ती कीदी काळभूर सामकाऊ छोरी। आहा। अरे जेता भाया पती लकडीरी छेडीन बोलारी। ए बोल भाई बोल। लकडीरी छेडी ओरी दत्त बोलत रे दो भावाजी रे रे। भक्ती सारू निर्धार चावच मानेरो रे, रे दो भावाजी रे रे। ए संसारेमा सामका प्रमाद कीदी। वा भाई वा। ए बोल भाई बोल। लकडीरी छेडी ओरी दत्त बोलत रे दो भावाजी रे रे। वाई सगाई है। चाहिए उसमें सार। गांडू भड़वे भाग चले सुरवीर करे श्रृंगार। गाना तो ऐसा गाइए सुनने वाले को मजा आइए। गाना तो ऐसा गाइए ऊपर वाले को मजा आइए। प्रेमसिंग महाराज सोगो तम हम समजा मत। ओड सुतो कोण दियू। संतेन गरजच कशेर? बाबो, हा। संतेन आवडतच काई? काई? संतेन फक्त स्तुती आवडच। आवडच, आवडच। संतेन, हा, स्तुती आवडच। आवडच। तमेन एक गरजाऊ वात कूचू। हा बा। जेन जेता भायार, हा बा। धर्मपत्नी, हा बा। बेनूर काळभूर सामकी याडी र। याडी र। बेनूर, हा बा। काळभूर सामकी याडी र। र। लकडीर निर्जीव छेनी। हा बा। लकडीर निर्जीव छेनी। वा वा। दत्त बोलाई। दत्त, दत्त। अब आता हमारे संतोष मामारो वाक्य छ महाराज। छेनी। पेलो प्रथम जना। हा। म्हणजे म हनु दुवेषेती कोनी केरो। मत का। अब उठिये के लागो महाराज, वही वसोदर पण चमकन बोलरोच के लागो। हा। उठिये न विठ्ठल किये, सामकी याडी दत्ता का बोलाई येर उत्तर दे देन भजन कर। वा वा। सामकी याडी, हा। सेवा भाया बोलाय रो लकडीर छेनीन। हाव नी। सामकी याडी जगदंबा देवी बोलाय रो लकडीर छेनीन। हाव। सामकी याडी लकडीर छेनीन दत्तच का बोलाई? का बोलाई? सामकी याडी, हा। लकडीर छेनीन दत्तच का बोलाई? वा वा। अत्रातीच कोनी। हाव। बामणा बेठो तो मारो भक्ती ऊपर। हा, हा। तुकाराम साधु आयो तो रे घर। ए बोल भाई बोल। धर्मार पाणी होतो पाणी न थांबत। अरे रे रे बाबाजी रे रे। भक्ती सारू रे। सावजा मारे रे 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 बाबाजी रे रे। परसराम बापू कोतो कच। हा। म काई सांभळो कोनी। हा। बाबो भक्ती छेनी साळी भोळी। हा, सुळे। सुळे पडेरी पोळी। वा, वा, वा। खायेवाळेन पचगी नी तो बंदुकेरी गोळी छ रे। तूच घणो दाड कोची। हा। भक्ती खाती ना पीती। हा। नहीं तो मुचकाडो फोड देती। सटापटा कर देती। वा। आओ। ईच कोच नी। हा। भक्ती खाती ना पीती, भक्ती मुचकाडो सटाबटा कर देती। हा। का कोनी कळरो ये नायक तो नाची भी भक्तीर वात। अतरा भले मत चमका, एकलो आहे भसको मर जाय। मग कोनी चमकारो आता, ससरो तर मारो हानू का क्यों? ये पिसा कोण देगो को मन? कारण आदरणीय हमारे स्नेही मित्र मारुती रामराव जाधव, ये हमारे मित्र सामती कतरा भरती छ काई? 50। हा, कोण 51 रुपया भेट बद्दल धन्यवाद। तार भाऊ किच केन तू काटी सर मन मालम छ। हा। पण बामणालाल महाराज। हा बा। निर्धारपणेती बेटो तो। बेटो तो। अन मग शास्त्रेरी वाते केरो महाराज, ओर अतिरिक्त भारेर कोनी केरो। कोनी, कोनी। तम हमेन जगद्गुरु रामराव महाराज सेवादास लीलामृत ग्रंथ लखन दिनो। दिनो। जेर माईती तमेन, हा। 17वा, 18वा आणि 19वा। वा। ये तीन अध्याय माई तम हम देखा। देखा। रामराव महाराज वर्णन केन कीधो। हा, काय ना? रामराव महाराज, हा। वर्णन केन कीधो। केन रे? दुसर बात, हा। बामणालाल महाराज अगर एक साधु आये जेर नाम तुकाराम। वा, वा। एक साधु आये जेर नाम तुकाराम। वा, वा। आणि तुकारामेन बामणालाल महाराज को थमजो के लागो। हा, वा। अजेर दन थमजो। हा। आबाळ गडगड कररोच, कररो। बिजळी कडकड कररीच। हा। जायस मत रे थमजो। हा। पण साधु थमो कोनी महाराज। कोनी। साधु थमो कोनी। वा, वा। गाम कोनी लंगे दिनो। हा, वा। संत पाणी चालू कर नाको। हा। वो साधुर माई ताकद महाराज। वा। वो पडते पाणीर माई गारगुंडा आता आबाळ छेई, हा। कती धुंदार छेई, छेनी। कती तावडो, धरधर तावडो जे तावडेरे माई, हा। एकदम गारपीट वच, अन साधुन वाटो असो कुणसो मोको छ। वा। ही संतेर किंमत छ महाराज। वा। तमाम जन केरेचा, हा। हबाल हमारे माऊली के, एक, एक। देव एक छ। देव एक। एक छ। हा। अनेकचे देव माझा मी देवांचा संबंध मुळीचा विरळा जाणे. वा, वा। देव तेथे संत, संत तेथे देव रे। देव। वा। जे काम देवेन हुयो कोनी, हा। उ काम संत करच महाराज। कर, कर। उ काम संत। एक नानक्यास उदाहरण देतो तमेन। वा, वा। म आज आजेर वात कूचू नीट। कधी? एक व्यक्ती दवाखान्यान जामेलो। हाव। 60-70 वर्षेरो मनक्या रे। हाव। होटलेर माई चाय पिये सारू माई बेसगो, अनु बाजून बेठो रो, नोंदूर चर्चा चालरी। चालरी। काय म्हणावं बाबा म्हणला, आमच्या माणसाचं एक डोळा फुटलंय. वा। आमच्या माणसाचं डोळा फुटलंय. डोळा फुटलंय. एक आखी फुटगी, हा। आणि वो आखी फुटगी जे आखीन बणायेरे सारू, हा। डॉक्टरे कन गे। आई। एक आखीर किंमत महाराज, हा। डॉक्टर कमीत कमी 4-5 लाख रुपया को। को, को। डॉक्टर 4-5 लाख रुपया को। जना जे मनक्यार आखी फुटगी ती। हा। डॉक्टर 4-5 लाख रुपया केते बरोबर। हा। वो मनक्या धर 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 रोये लागो। लागो। रोये लागो। हा। जना डॉक्टर को, अरे, तोन पिसा ज्यादा वेगे वाटरेच काय? हा। तो हानू कर। कर। तू एक 50,000 कमी देना। वा, वा। अन म तार इलाज करू छु। करू छु। वजी ज्यादा रोये लागो। हा। वजी ज्यादा। ज्यादा रोये लागो। वा, वा। जना के लागो, तोन बालबच्चा छे काई? हा। तोन कोई पोसेवाळ छे काई? वा। तोन काई आधार छे काई? म आजी कमीम करू छु। हा। हानू केते बरोबर माटी आजी ज्यादा रोये लागो। रोये लागो। अरे तार कारण काई छ? काई? मारकन खेती छ के लागो। 100 एकर जायदाद छ। हाव नी। बेट बेटा छ। छ, छ। घरदार छ। हाव नी। कोई वातेर कमी छे। हाव नी। पण तू का रोरो छी? पाचेर जाग 10 म दूचू, पण रोरो जेरो उत्तर क। वाह। रोरो जेरो उत्तर क। असो उत्तर दिनो महाराज। हा। असो उत्तर दिनो। दिनो। अरे एक आखीन तू 5 लाख रुपया मांगरो छी। हाव। एक आखीन 5 लाख। तू 5 लाख मांगरो छी। हा। विश्व घडायवाळो मन सारी शरीर फुकट दिनोच केलागो। वाह। मन सारी। दान देवाळो, हाव। सारी शरीर फुकट दिनोच। हाव। अबे लगू 1 रुपया लिदो कोनती। कोनी। अन तू एके आखीर किंमत 5 लाख मांगे छी। हा। वो भगवानेर किंमत काई छ? वाह, वाह। कसो सुंदर बणायो घर। आसो कुणसो विये कारागीर। काई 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 सुंदर बणायो घर। आसो कुणसो विये कारागीर। कतरी सुंदर नाक दिनो मार नायकेन। देख नी। माथे लटा भलाई मात्र पण लालो भडक मनक्या दिलस नाक दिकारीच। हा। पण कुण बणायो? हा। आसो कुणसो बणायो घर? हा। बणायेवाळो कुणसो विये? कारागीर। कारागीर। ओर मातोच काई महाराज? हा। तीन गुणेरो घर बणायो। 9 मिना ओर पाया रचायो। ए बोल भाई बोल। ओरे बादल है तोरे भार। आसो कुणसो विये कारागीर। काई सुंदर बणायो घर। आसो कुणसो विये कारागीर। 9 मिना 9 दन। वाह। तीन गुणेरो गारा बणायो। बणायो। 9 मिना 9 दन ओर पाया रचो महाराज। वाह। ओरो पाया। पाया रचो। जेरे बाद तम हमेन भार जलमेन लायो। लायो। जलमेन लायर बाद आपणेन एक साधुर संगते मेलो। मेलो, मेलो। केरे? साधु। प्रेमसिंग बाबा रे। वाह। प्रेमसिंग बाबार संगते मेलो। चंदना परी, हा, दहेजी जावा। वाह। चंदना परी दहेजी जावा। ओर सोबतेर माई जाताणी चंदनेर जुवा जीवेन घसा जावा। हा, वाह। एक दन चंदनेर जुवा तम हमारो सुगंध आव जाव। वाह। वाटरोच काई? हा। यूट्यूब मुळांग चालू छो बंजारा सुखदेव वाणी। वाह, वाह। आणि यूट्यूबेम केरो छु महाराज, अंतःकरणेती केवाळो व्यक्ती छु। प्रेमसिंग बाबान तोन वाटच, किंवा तोनच कोनी, बरेचसे लोकून वाटीये भा, जे लोक माळकरीच प्रेमसिंग बापून मानेनी। पण प्रेमसिंग बापून जतरा लोक मानच नी, ओतरा महाराज तम हम मान सकानी। प्रेमसिंग बापूरे सारू, हा, जना लोक कतरा दुरेती जावच। वाह। कतरा दुरेती जाताणी साधुर चेहरा देखेन मळच महाराज। म तो कूचू नी, नित्य नेम नामी प्राणी दुर्लभ। वाह। लक्ष्मी विलंब तया जवळी। वाह। नित्य नेम दर्शन लेतू वळा। हा। अरे तमेन मांगेरच काई देवे कंती। हा वा। नित्य नेम सत्संग घडे द। हा वा। सत्संग घडे द, याडी बापेर सेवा घडे द। घडे द। सेवा म्हणजे काई पाळणेम हलायच काई? हा, सेवा म्हणजे याडी बापेन काई नित्य नेम तम हमेन कधी खांदे पाळलेन फरेच काई? हा, छेनी। श्रावणेन कोनी घडी वात तम हमेन घडच काई? हा बा। फक्त याडी बापेर वचनेन समाळो, हा। याडी बापेर मीठे शब्देन मानो। प्रेमसिंग बापू मार तांडेर माई भाषणेर माई एक वात कोतो। वा, वा। उ मात मार जिंदगीम ध्यान रेगीच महाराज। कहा? हा। प्रेमसिंग बापू भाषण करतो करतो एक वात को। को। मार हिपनाई तांडेरे माई, अरे, एक माटी कन खूपच पिसा र कला। र, र, र। बापूर वाक्यच, मार मुंडेर कोनी। एक माटी कन खूपच पिसा र। हा, बोल। पण दान घडो कोनी। वा। वन दान घडो कोनी। कोनी, कोनी। गो कच एक महाराजे कन। महाराजे कन गो, बापू, मार हातेती दानच घडरो कोनी कला। वा। मार हातेती, मार कन पिसा खूप छ। छ, छ। अन्नधन खूप छ। छ। पण मार हातेती दानच घडरो कोनी। हा। जना महाराज को कच, सोपी वात छ रे। तोन दान घडायर वी। सवार कलागो कोलूरे तांडेर माई साधू आयेवाळो छ। आयो। आणि वत सारी तांडेरी बाई पोरी बेसच। बेसच। आणि वत जाताणी तू नायकण जत बेटीच कला। बेटीच। वो नायकणेर गाल पकडन एक मार कला। मार। लोक तोन दांडच आणि वो पिसा तार कधीतरी दान करताणी खरा नाकच। वा। ई पगो फिट पकड लिदो। पकड लिदो। बापू कोच कलागो, महाराज कोच, करन गो महाराज। हा। जाताणी नायकण जत बेठी ती। हा। आजूबाजू लोकून विचार लिदो, हाई नायकण छ केते बरोबर। वट्टा थापड मारो नायकणेन। लोक घबरान उठे। नायक जाताणी नायकणे कन जाव जतलो दिटो तो नायकण उठी जतेन आवडाको सापेर पिला चलो जारो। वा, वा। आवडाको सापेर। सापेर पिला चलो जारो। हा। प्रजा सारी परेशान वेगी। हा बा। ये माटीन कुकाई कळो कलागो येतेन साप छ। हा। नायक पगू पकड लिदो, दान लिदे काई लोक? कोनी। दान घडो काई? हा, हा। दान देतो आहे काई? अरे, माझे माझे म्हणता कोणी नाही घेती, वा, वा। नको नको म्हणता मागे लागू लागू देती। वा। मत मत केतू लोक देते हिंडच। हा बा। अन मांगन जर लिदे तो कोई मळेनी रे। देईनी। वा। पण तम हमेन काही करू लागच। हा। तम हमेन काई करू लागच। वा, वा। पण तू कारागीरच कसो बी। कसो? वो कारागीर कसो बी। हा बा। जग जेटी ओरी एक वाट। देखे सारू बसारो लाईट। बोल भाई बोल। दोई बाजून दोई फिकर। या तो कुण दोई कारागीर। ए दारी बिना हरिया दादा। या तो कुण दोई कारागीर। तम हमेन देखेन सुंदर आखी बसारो। पण आपण आचो देखा मारा। हा। काई देखरे छा? आचो देखा। जे जे दिसे दैवत, जे जे दिसे भूत, वा। ते ते दिसे मानावे भगवंत। दैवत। जो जो आपणे आखीम दिसाय, हा। वो तम भगवंत मान लो। वा, वा। तमेन दर्शन घडे सवाई रेनी। रेनी महाराज। पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडी जण एकामेका। वा, वा। वत कसोई जायद। हा। वारकरी के कसोई जायद, कसेही मनक्या लोक पगू पडच। चालो तमे हम वारीम जामेले जो कोण लोक छो। हा। आतेती मार मामानो बरेचसे लोक जावच। जना कोतापल्लीती पोरागडेन दळ निकळच। हाव नी। वो दळेरे माई महाराज। हा। अतरा तावडेरे माई। लोक जना वन वन हनु गटला माईन चालच। हाव। एखान मनक्यान वाटो काई हार केतानी? एखान मनक्यान दुःख होयो काई? कोनी। एके जागेर उपर म सांभळो जको वाक्य छ, हा। म दिंडी माझी गो कोनती, मार दुर्भाग्य छ महाराज। माझी दिंडीम गो कोनती, मार दुर्भाग्य छ। जे लोक दिंडीम गे, हा। एक जागे बापू सहज बेसगो तो गस। एके झाडेकन सहज बेसगो तो। अन वत मनक्यान एक एक काईतरी हनु भाटा मेले सारू को। हनुच। पण वो जागेर उपर आज वतेर प्रगती जर दिटे महाराज, दर साल जाय सारू लोकू संतेर आठवण रे जावच, संतेर आठवण रे जावच। वा। अन तमाम फक्त आपण वेळेपुरता बोलेवाळ लोक छा। आपण वेळेपुरता बोलेवाळ लोक छा। हा। एक वात को मामा, वो शब्द कधीतरी लाग जावच। बाबो, कराडीरो घाव मल जाय, हा। पण शब्देरो घाव सल जावच। वा। बोली ऐसी बोलिए, कोई न कहे झूठ। वाह। जगह ऐसी देख कर बोलिए, बैठिए, कोई न कहे भूठ। वाह। एक वात को, डॉक्टर छ केन चमकन बोलच कलाव। हा। डॉक्टर छ केन चमकन बोलच। हा। युट्यूब सामुक छ, कतराक जाग भेट हुईच। प्रेमसिंग बापूर भजन हिरड गामेम कसो किदो तो म आठवण छ। हा। काई काका? सुभाष काका? बोलो तो नी, वत बापू र काई? कोनी र? पण कहा हनु केरो महाराज? सेन समाळ तोर वधाडच को म, मामा तार वयोमाने प्रेरणा भूल दो रे मको, तू साटेर घरेम चलो गो भडा। इनाकारण केईची, केरालेची, रिसारी वेत हाते तो वधाडी को म, मन केद मको तू। नामू ई गलत बोलरो छी भाग्य ताणी। पण कहा आज संत आमेलोच। संतेर उच्चिष्ट वाणी, तू जर आज खरो बोलीस, तो हमेन सवारो शिके सारू कधीतरी वाते मळी, म नानक्या छू, माती नानक्या आजी भजन्या निकळेवाळ छ। वा। प्रेमसिंग महाराजेर वात हबाल आपणे माणिकरावजी महाराज को, ये वाक्य हमेन न मालम वे तो मालम वे जावो। तू जना बापूर एक मूळ ठिकाणो वतायो। हा। प्रेमसिंग बापूरो मूळ ठिकाणो वतायो। काई? दरेगाव। मन अनबोरी लगू, मारली गुंडा लगू मालम र। तू दरेगामेर वात को, वाक्य फिट बेसच। ईज वात मिठेपणेती क। ईज वात मिठेपणेती क। ईज वात फोगाटपणेती क, जे ती लोक डिलेप तुला आली अंगावर, तर घेतली शिंगावर क लागो। हा। कारण हमारे आदरणीय हरिभक्त परायण हमारे मोठे बापू माणिकजी महाराज रेवाळे श्रीपल्ली येंदुरे संती 21 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। कारण संत कसे चावच, संत कसे चावच। वा। सतगुरुनाथ पकड मारो हात रे। सतगुरुनाथ पकड मारो हात रे। सतगुरु पारसेरी खाण। जीव मारो लोखंडे समान। बोल भाई बोल। जोते माई जोत पकड मारो हात रे, सतगुरुनाथ पकड मारो हात रे। सतगुरु पारसेरी खाण। मनक्या जीवा लोखंडे समान। हे जोते माई जोत पकड मारो हात रे। सतगुरुनाथ पकड मारो हात रे। एक वाक्य देन जाऊ तुम्हाला, जे काम भगवंतेन येऊ काम संतेन वजमर पुरावच। हाव। महाभारते माईर पुरावच, महाभारतेर माईती संक्रांतीरो दन र। हाव। महाभारतेर माईती संक्रांतीरो दन र। र, र, र। अन गांधारीन छच्या पर 101 र। वा। विषय मुद्देर उपर आवचू। गांधारीन छच्या पर 101 र। र, र। वो दन संक्रांतीरो दाडो र। संक्रांतीर दन वाहन दच। वा। संक्रांतीर दन वाहन दच। आज भी वाहन देतुळा प्लास्टिकेर हत्ती नागेलीर पानेप दच। वा। वाहन द जकोण वस्तु होटो लेहेर रच। अन दान द जकोण वस्तु परत दान देर रच। हा। पण जे दन दान देरी ती महाराज। देरी। कुण? कुंती माता। 101 छच्या पर, 101 छच्या पर किचडेरो हत्ती बनाय। ये भी वसे भोकणे, याडी भोकणी। विचार जर किदे। 101 छच्या पर किचडेर हत्ती बनाय अन कुंती माता जत बेठी वेरी ती। हा बा। पाच सुपुत्र आणि दुःखे माईर माता माऊली। अन पंडू राजा आजारी मनक्या र अन वोत महाराज काई किदी? काय? पाने पर हाती पर याडी बेसताणी। वाहन लेन उतो जारी जानी। बोल, बोल, बोल। वोत कस वेगी गत। पकड मारो हातारे, तारे सोबतारा। सद्गुरुनाथ। पकड मारो हातारे, तारे सोबतारा। गत कशी वेरीच मास्तर मामा, हमारे दिलीप मामा, मास्तर मामा जे टाइम देरी, गत कशी वेरीच। फर्स्ट ती सेकंड घालेन थोडा वेळ लागरी। थर्ड ती टाप अन डबल टाप घालेर बाजर माई 20 फूट ब्रेक आव जारो। तम सरत काही जरी के, अब वो वन जो बोले, जो बोले, म थोडा ही पुरावा दे देना बंद करेवाळो छू। तमेन जर शोकज वेऊ सांभळेरो, हा। तो पण दी बाई, दी मनक्या हुप करना का यूट्यूब बंद करताणी, आपण ओवडती ऊ भांडेरो, एवडती भांडेरो चालू करता बादे। बस। भजन सांभळेर म तमेन पेल वात केरो छू, संत जागेर ऊपर आमेलो छू। तमार मर्जी छू, तमार तांडेर कार्यक्रम तम काई सांभळ सको छो, मार काई यात्रा शेवर माई। कुंती माता जे वाहन लेलदी, वाहन लेलदी, पण एकच गोपाल कृष्णेन बलाई। भीमेर आरोळी आस र, जत हस्तिनापुरेम आरोळी छोडतो द्वारकाम जाव। वा, वा। भगवान गोपाल कृष्णेन बलाताणी काई र महाराज, जे दन प्रभाती आंगेर संक्रांतीन वाहन होटो देतो आव, देतो आयनी, पण कुंती वाहन लेलदी, पण गांधारी वाहन देन चलेगी। हा। पंडू राजारो अर्ध भाग पडगो महाराज। वा। पगेती हेटेरो भाग पडगो, भाग पडेरे बाद जागे पडगो व्यक्ती। अन गांधारी कुंती माता भगवान गोपाल कृष्णेन बलाई, अरे कृष्णा, ए, थांबत रोचो नी। तार फुफीर कपाळेर टिको जर साबित रखाडेर विये, तो मार जठाणीरो मन वाहन होटो देणो, परतफेड करणोच। आंगेर संक्रांती लगू मार मालक जीवतो रखाड। पण महाराज, वेळ आस र, जे दन कुंती बोली ती, लारेर दन 12:30 वाजता पंडू राजा मरेवाळोच। लारेर दन 12:30 वाजता पंडू राजा मरेवाळोच। गोपाल कृष्णेन वात कोनी हुई, यम राजा के लागो, आज तार फुफी, तार फुफान तू छोड केची। हा। सवार ब्रह्मदेव आये ओर मासीन छोड किये, विष्णु आये ओर एन छोड किये, सेवा भाया आये ओर सगासणेन छोड किये, पण म छोडतो कोनी तो पदवी छोड दूचू। गोपाल कृष्ण को 12:30 मारे, मारे पेक्षा 12:15 मारन ले तो मार काई त्रास छे। पण महाराज, ऊ काम भगवंतेन हुया कोनी। हा। आता संत करेवाळो छ, प्रेमसिंग महाराज ठाम बेसन छ, संत कुणसो करज विषय आंग मार वेळ मळिये, वेळेर आभारी विषय काढन ले जाई। अतरा बोलतानी आतच कार्यक्रम थांबेवाळो छू। आजो, आजो रे दयाळू भजने मा। आजो रे सेवा भाया, आयो रे धर्मेचारे, वाजायो रे गा तारे आए वा। यान भाव मनेरी गळे मातोन माळ। गालो रे भाया, भाया, धर्मेचारे, क्या बात है। वाजायो गा तारे आए वा। आज ज्ञानी नामदेव तारो भजन। बोला रे भाया, भाया, धर्मेचारे, वाजायो गा तारे आए वा। कारण सतनामेर माई गंगा भाग्यवती हमारे मातोश्री, हमारे नानी मंगलाबाई गोमाजी पवार एरी सामती 21 रुपया भेट दिनी, भेटीबद्दल धन्यवाद। आताच मारे पुरता म कार्यक्रम थांबूचू। आदरणीय हमारे मामा आताणी आंगेर विशेष।